वास्ते आ रिया है, कियां आ रिया है, कीं समझ कोनी आ रियो। ओ सिंटू री मम्मी। अरे काकी सा, आओ आओ, बैठो। आहा। काई बात है काकी सा, अबकी तो घणा दिनां हूँ आया। ओ मूं तो आवती ही कोनी हती। क्यों? ओ क्यों, कोई वियो है? ए भाई, मूं थाने अतरो कियो थो के थारी बेटी री सगाई मारी सहेली रे बेटा रे हाथे करो, पर थे नी करी। ओ नो। हैं? थे थारी बेटी री सगाई दूजी जगह कीधी। जणे आपरे अबे कोई हेत करनो, इण वास्ते मूं तो आवती नी हेती। कोई है कि आज म्हारे घरे चाय री पत्ती खत्म वेगी और मने चाय पीवणी है, इण वास्ते मने आवणो हीज पड़ियो। बढ़िया करियो काकी सा, थे चाय पीबा ने आया, मैं बणार ल्याऊं अबार थाके एक। हाँ, हाँ, लाओ परा, लाओ परा, जल्दी लाओ परा। मूं मारे पासी जाऊं पछे, मूं घणी देर हमें बातां नी करूं, हमें कोई बातां करनी। थो ही बताओ, हैं? ए जको आपां री बात नी माने, आपां रे कियो अनुसार रिश्तो नी करे, वीने घरे पछे कोई जावणो न कोई आवणो है। पर देखो तोय मूं तो मोटा मन री हूँ, मूं चाय पीवा ने परी आई। ओ सिंटू री मम्मी चाय लेन आवे के, जिते थोई कोई करो, अठे एक घंटी रो बटन दिखे रियो है, कोई ने कालो दिखेलो न कोई ने लाल दिखेलो, वीने दबाई दो, दबाई दो। काकी सा, ल्यो चाय। आहा। काकी सा, बढ़िया करियो थे आयगा, बिया मैं बेजा ही परेशान हुयोड़ी ही। क्यों, काई वियो? अरे काई काई हुयो के मारी बेटी की सगाई करी नी, बे ब्याण जी को फोन आयो अबार सुबह, जो मन कियो के मैं थां घर आऊं कोई बात करबा ने। हाँ, जणे थारी ब्याण मिलण ने आवे री है, कोई वास्ते आवे री है? अब मन तो ध्यान ही कोनी काई वास्ते आवे, मन तो यां ही कियो बठे आर बात करूं। जीजी अठे हा कोनी, मैं तो अकेली ही, मारे तो काळजो ही जगह छोड़ मेली, ई वास्ते बढ़िया रियो थे आयगा। ओ सिंटू री मम्मी, ओ मारी तीसरी आंख केवे री है के हुवे नी हुवे थारी ब्याण तो एनी डायजा री बात करने वास्ते आवे री है। हैं? डायजा की बात? हाँ, और नी तो पसे कोई है, वही लेण देण री बात करने ही आवे पहली, और कोई वास्ते आवे। पर आला काकी सा, मैं तो बेन पहली कह दियो कि भाई माकन खाली कुंकू कन्या है, माकन ज्यादा धन माल तो है कोनी। ओ केवण नु काई वे सिंटू री मम्मी, मान मुंडा रे माथे हैंग यूं इस केया करे के माने कोई नी सहीजे, कुंकू कन्या चाहिजे। पर मायने हैंगो ने गाड़ियां ने धन ने पैसा ने कपड़ा ने डायजा ने हैंग भावे। मारी तीसरी आंख कोई झूठ थोड़ी बोले, मूं हासी बोलूं, मूं तो थाने कियो ही जतो, मारी सहेली रे बेटा रे हाथे करो थोरी बेटी री सगाई, पर थो मानिया नी था। अरे काकी सा, पर अब देखो, वे तो लेख हुए जठे हुए रिश्ता तो, पर अब यान की बात करी तो मैं काई करूं, मन तो समझ ही कोनी आवे काई जवाब देणो और काई नी। ओ थो चिंता मती करो, मूं मते ही कर लेऊं बात। आहा। ठीक है? और नी वे नी अगर दान दहेज मांगे नी तो परो तोड़ाई जो रिश्तो और मारी सहेली रे बेटा हूँ कर दीजो। हैं? रिश्तो तोड़ दे? नहीं, नहीं, काकी सा, यान को काम कोन करां, रिश्तो तोड़ता अब भूंडा लागां न चोखा थोड़ी लागां, सगाई करिया पछे कोई रिश्तो टूटे जो, नहीं, नहीं। हाँ, तो सगाई वेगी तो काई वेगो है, आजकल तो हैंग टूटे न हैंग वे, एड़ो काई नी है। नहीं, नहीं, काकी सा भाई, यान को तो कोन करां, थे तो सावळ यान बात करजो कि भाई रिश्तो ही रह जा, ठा ही पड़ जा, ये है तोड़बाळो कोन करनो। थो चिंता मती करो, आवा दो थोरी ब्याण ने, मूं देख लीजो भले मूं रिश्तो आराम हूँ तोड़ाई देऊं। हैं? नहीं, नहीं, मोरो मतलब है, मूं हावळ बात परी करूं, हाँ। हाँ, हाँ, हाँ। ओ, आई दिखे थोरी ब्याण। जाओ, जाओ, लेन आओ, मायन लेन आओ हो। मैं लेर आऊं, पर काकी सा सावळ बात ही करजो है ना। देखो, मैं वो रिश्तो तोड़बो कोन चाहूँ। बहुत बढ़िया घर बार है, बहुत बढ़िया लड़को है, सब कुछ बढ़िया है। तो बात सावळ ही करनी है आपां ने, है ना? मैं आऊँ, मूं तो हावळ लागे री हूँ बढ़िया। राम राम सा, राम राम। राम राम सा। आओ, पधारो, आजो। हाँ, हाँ। राम राम सा। हाँ, राम राम, राम राम। मूं ऊभी नी वूंला, मूं तो बैठी ज रहूं, मारा गोडा दुखे। बिराजो सा। अरे सा, आपने खड़ो होबा की कोई जरूरत कोनी, आप आराम हूँ बैठो। और बताओ सा, और सब बढ़िया है? मूं तो घणा ही मजा मायने रहता, पर थो अठे कोई वास्ते आया? हाँ? काकी सा। मारो मतलब है, सिंटू री मम्मी, के पूछूं भाई, कीकर आया ब्याण जी, हैंग हावळ तो है के? अरे, अरे, सब बढ़िया है। मैं तो बस थोड़ी अठी कर निकल री ही, तो मैं कियो ब्याण सा हूँ मिलती चालूं। हाँ, तो थे बढ़िया ही करियो भाई, मिलनो ही सहीजे ब्याण हूँ तो पहली है। अब काई है कि ब्याव तो नेड़ो आएगो, शादी तो होबा आळी है, तो मैं कियो थोड़ी सी बातचीत कर लूं। मैं चाय बणार लेर आऊं है। ओ सिंटू री मम्मी, बैठो नी, हमार तो चाय पी आपां, थोड़ी देर बैठो, पसे पावां ब्याण जी ने चाय, है के ब्याण सा? हाँ, अरे ब्याण सा, आप बैठो, कोई चाय पाणी तकलीफ करवा की कोई जरूरत कोनी, मैं तो सिर्फ बात करवा ने आई हूँ, आपां बात ही करां। देखो ब्याण सा, बिया तो बस शादी के मायने कुछ ही दिन बच्या है। फोन वगैरह पर तो आपां बात करां ही हां, लेकिन कुछ बात यान की हुवे जेकी आपां फोन पर कर कोन सकां, तो ई वास्ते आज मैं आपको एक जरूरी बात करवा ने आई हूँ। दरअसल सच बताऊं ब्याण सा, तो मैं कुछ लेन देन के बारे में बात करवा ने आई हूँ। ओ चिंटू री मम्मी, मूं थाने कियो तो के म्हारी तीसरी आंख केवे री है, लेण देण रे बारा में बात करेला। देख लो, देख लो, देख लो। हाँ काकी सा, थे कियो तो सही हो। ओ ब्याण सा, ओ कांई है के मूं तो अंतर्यामी हूँ, मने तो पेली ठा पड़ियो थो के थोने लेण देण रे बारा रे मायने बात करण ने आवो। पर ब्याण सा, मैं तो आप लोगां ने पेली ही बता दियो हो कि भाई म्हाके कने ज्यादा धन माल तो है कोनी, बस कुंकू कन्या है। ओ चिंटू री मम्मी, थोरे बताबा हूँ कांई वे है, थो बता दियो के थोरे घरे कुंकू कन्या है, पर ब्याण जी रे भेजा रे मायने आ बात आई कोनी नी। है के ब्याण जी, आजकल री बेटा री मावां ने हेंग भावे, गाड़ियां ने घोड़ा ने हेंग हेंग भावे के। नी नी, आप लोग समझ्या कोनी, आप 1 मिनट म्हारी बात सुणो। म्हारी बात सुणन म्हाने करणो कांई है, हैं? मूं तो थाने चिंटू री मम्मी पेली ईज कियो थो, म्हारी सहेली रे बेटा हूँ सगाई करो थोरी बेटी री, पर थो म्हारी बात नी मानी, थो इना रे बेटा हूँ सगाई करी। Oh no! Chintu री मम्मी, मूं तो लुगाई रो मुंडो देखन पेचाण दूं के वा केड़ीक लुगाई है, एक नंबर री लालची ब्याण है थारी। इनी शकल रे माथे लिखियोड़ो है कि इने लालच टपके रियो है, लालच। देखो नी, अकेला खुद ब्याण जी अठे थोरे घरे लेण देण री बात करण ने परा आया। अरे ब्याण सा, म्हारी बात तो सुणो। थोरी बात सुणन म्हाने करणो कांई है? अरे, पेली तो थे केवो के ब्याव रे माय गाड़ी जरूर देईजो, हैं, जण चिंटू री मम्मी लाण जियो तियो करे ने गाड़ी री व्यवस्था करी। पछे थे केवो मने वॉशिंग मशीन देईजो, मने फ्रिज देईजो, मने पलंग देईजो, मने सोफा सेट देईजो, मने ओ देईजो, फलाणो ढीकड़ो। और अतरी चीजां दियो पछे यानी थोरो काळजो नी भरीजे। थे केवो म्हारे अतरा बेस दीजो, अतरी सीखां दीजो, अतरी सारी कामळां दीजो, अतरी सारी रजायां दीजो, नी तो पूरो घर हीज लूटन ले जाओ चिंटू री मम्मी रो। ओ चिंटू री मम्मी, मूं थाने कियो तो म्हारी सहेली रे बेटा हूँ ब्याव करो, पर थो म्हारी बात नी मानी। काकी सा, देख लो हमें इन थोरी लालची ब्याण ने, हमें इतरो कठूं करो, इतरो मांगे री है। अरे आप लोग गलत समझ रहे हो, मैं तो दरअसल थाली का पैसा। लो थे, हमें थाली रा पैया री बात माथे ही परी आई है, वही थाली रे माई कतरा रखाई है, कतरा रखाई। तेरी मम्मी, आ तो थाने पूरा कर्जा रे मायने डुबाईला, देख लीजो थे। ओ लाण चिंटू री मम्मी कतरो कर्जो करी आपरे माथे, थोरो घर भरण ने वास्ते कतरो करी बताओ। चिंटू री मम्मी, थो म्हारी बात मानी कोनी, म्हारी बात मानी होता नी तो थे सोरा रेवता, अतरो काई नी देवणो पड़तो, इरो आधो देवता नी तो ही म्हारी सहेली तो राजी वे जावती। हमें लो भरो इनारो घर। अरे आप म्हारी बात तो सुणो। ओ मूं थोरी बात काई वास्ते सुणां? थे बेटा वाला हो तो इनो मतलब ओ थोड़ी के मूं दाबां। मम्मी, ए ब्याण जी तो थाने पूरा सूतेन परा खाई, देख लीजो थो हमें। भगवान, ओ चिंटू री मम्मी, हमें थोरो काई वे, ए ब्याण जी तो यूं मांगे रिया है, यूं मुंडो फाड़े रिया है, अतरो मोटो। चिंटू रे पापा रे लाया रे है काई एक दुकान रे पाण तो घर चाले, और थाने अतरो वाको फाड़ता हरम नी आई ब्याण जी, ब्याण जी। लाण चिंटू री मम्मी तो थारे वास्ते चाय नाश्ता री व्यवस्था करी, अने थे अठे आए ने वाको फाड़ियो दायजा रे वास्ते। थाने सगाई री टाइम चिंटू री मम्मी साफ कह दियो थो कि भाई म्हारे कने सिर्फ कुंकू कन्या है, फेर थो अठे अतरो मोटो बाको फाड़े ने किकर आया दायजा री बात करने वास्ते? हाँ रे, एने चुप कराओ। ओ मने चुप करावण वालो तो आज तक पैदा ही नी वियो कोई। चिंटू रा काको सा ही चुप नी करा सक्या तो थो कुण वो मने चुप करावण वाला? और चिंटू री मम्मी तो भोली ढाली है, हमारे अठे मूं नी वेती नी चिंटू री मम्मी तो थाने पूरा घोळ लेती बातां रे माई। तो सोको वो के मूं चाय पीवण ने आई थोरे घरे ने मूं थाने बचाई लिया अठे। अरे यान को की कोनी, ओ क्यान को ब्यान को छोड़ो, म्हाने तो रिश्तो राखणो ईज कोनी। Oh no! अरे पर ओ चिंटू री मम्मी, थो रुको तो सही, मूं बात करे री हूँ के मने करन दो। एड़ी लुगाइयां तो एड़ी ज बात करनी पड़े। देखियो कोनी थे, ए भाई, अतरो मोटो मुंडो फाड़े ने आई अठे दायजा रे वास्ते। हैं? ए गाड़ी ने घोड़ा ने सोफा ने हेंग मांगे री है। थे म्हारी सहेली ने अतरो काई मती दीजो। खाली एनी थाली रे मायने एनी 2-2.5 लाख, 3 लाख रुपया रख दीजो। एक वॉशिंग मशीन ने सोफा सेट दे दीजो, ने एक छोटोड़ी गाड़ी दे दीजो, चार पहिया वाली, ज्यादा मोटी की जरूरत ही कोनी है। और नी देवो रे तो मूं स्कूटी में ही सराई देऊंला, मूं म्हारी सहेली ने समझाई देऊंला, थो चिंता मती करो। ए पर मूं थोने कमरे माय निवड़ाई देऊं, है जरूरी कोनी इनोरे घरे रिश्तो करन नी। ए ब्याण जी तो है के थोरे कनू 50 लाख रुपया लूट लेई चिंटू री मम्मी, अगर थो थारी बेटी री सगाई म्हारी सहेली रे बेटा रे साथे करो न तो मूं 25 लाख रे माय पूरो सलटाई देऊंला। ओ म्हारी सहेली रे बेटा रे साथे थोरे बेटी री सगाई पक्की, हमें काई नी करा। ब्याण जी हमें थो पधारो, होई गो रिश्तो बात में, हमें म्हाने नी राखणो थोरे साथे रिश्तो। पधारो थो पधारो। अरे म्हारी बात तो सुणो। कोई नी सुणनो थारो, थारो बात ही नी सुणनी म्हाने तो। ओ हो, थो तो पधारो बस। अरे मारी बात तो सुणो। बात सुण, करनो काई हो, बात सुणने कोनी, सुणने में करा है। अरे नी मारे कोनी, मां तो सहेली बेटा डांस करने है ना, तो फिर परवाने में करे जाना। काकी सा। अरे नी मारे कोनी, मां तो सहेली बेटा डांस करने है ना, तो फिर परवाने में करे जाना। चुप! कितनी देर हूँ आप लोगों ने कह रही हूँ, मारी बात सुणो, मारी बात सुणो, सुणी कोनी रहे हो। कठू ले रहा है आप यान को नमूनो? कोई कियो? मूं नमूनो? हैं? ओ सिंटू री मम्मी, थारो मुंडो देखियो, केने घड़ायो वे जेड़ो। ओ नो। 2 मिनट वास्ते मारी बात सुणो आप, बीके बाद में जको कहणो वे कह लीजो। 2 मिनट शांति राखो। ब्याण सा, मैं थाने पूछबो चाहूँ कि थे अगर वो ब्याव करो, ई ब्याव के मायने अगर थे थाली के मायने ज्यादा पैसा रखो या कुछ भी दान दहेज ज्यादा करो, तो वो पैसा कठू करो थे? किया काई करां ब्याण सा, कर्जो ही लेणो पड़ी पछे तो मन। हाँ, कर्जो लेर करो नी तो बस मैं आ ही लेन देन की बात करबा ने आई हूँ कि मने कर्जा वाली लक्ष्मी कोनी चाहिए। मैं की समझी कोनी ब्याण सा। देखो, थाके घर की बेटी रूपी लक्ष्मी मारा घर में बहू रूपी लक्ष्मी बनर आ रही है। तो थे थाकी बेटी का ब्याव ने बहुत ज्यादा दुनिया ने दिखाबा के वास्ते या फिर माने दिखाबा के वास्ते अगर थे कर्जो लेर ब्याव करो ने, तो बा कर्जा वाली लक्ष्मी बन जाई। क्योंकि देखो, बेटियां चाहे ऊपर हूँ बतावे या नहीं बतावे, लेकिन बे बाप के घर की हर स्थिति ने अच्छा तरीका हूँ समझे। की बेटी भी थाका घर की स्थिति अच्छा तरीका हूँ समझे। तो अगर थे कर्जो लेर ब्याव करो नी, तो बा मारे घर में बहू बनर आई, जब तक बीका मन के मायने आ चीज चालती रही कि मारा पापा के ऊपर कर्जो होगो मारा ब्याव की वजह हूँ। और आ ही बात मैं केबो चाहूँ कि इयान की कर्जा वाली लक्ष्मी मैं मारा घर में कोनी लाबो चाहूँ। मैं चाहूँ कि मारा घर के मायने जकी लक्ष्मी आवे, बा कर्ज मुक्त लक्ष्मी आवे, बीका ब्याव के ऊपर थाने 1 रुपयो भी कर्जो नहीं लेणो पड़े। मारे घर की लक्ष्मी ने हंसती मुस्कुराती ही देखबो चाहूँ। ई वास्ते मैं आपू आ ही विनती करबा ने आई हूँ ब्याण सा कि ई शादी के वास्ते, ब्याव के वास्ते आप 1 रुपया को भी कर्ज मत लीजो। आपकन जियान को हुए, आप बियान को ही ब्याव कर दीजो, नहीं हुए तो कोई जरूरी कोनी है। आप भले एक जोड़ी कपड़ा में विदा कर दीजो, लेकिन ब्याव के वास्ते कर्जो मत लीजो। ना मन गाड़ी घोड़ा चाहिए, ना मन सोफा सेट चाहिए, ना ही मन फ्रिज और वॉशिंग मशीन की कोनी चाहिए। और कपड़ा बेस के नाम पर थाने थाकी बेटी के जका कराना वे कर दीजो, थाकी खुशी हूँ जो करना वे कर दीजो, लेकिन जबरदस्ती का मारा पूरा खानदान के वास्ते थाने बेस, सीखा, कामला वामला कुछ करवा की जरूरत कोनी है। आपू आ ही विनती करबा ने आई हूँ ब्याण सा कि ई शादी के वास्ते, ब्याव के वास्ते आप 1 रुपया को भी कर्ज मत लीजो। ब्याण सा, आज तो थे आ बात बोल मारे माथा माथू कित्तो बड़ो बोझ हटा दियो, थे सोच भी कोनी सको। काश हर दुनिया की औरत की सोच थाके जियान की हो जावे, तो फिर कोई भी बेटी का बाप के ऊपर कर्जो कोनी होवे। हाँ, और जके दिन बेटियां की वजह हूँ बाप कर्जा के मायने नहीं डूबी नी, बी दिन लोग बेटियां ने बोझ मानबो भी बंद कर देई। ठीक है सा, तो आप शादी की तैयारियां करो, मैं अब चालूं। राम राम राम। राम राम सा। हाँ, हाँ, ठीक सा। काकी सा, आपा तो ब्याण सा ने इत्तो गलत समझा, पर ब्याण सा तो कित्ता चोखा निकलिया। वो चोखी नी निकली है, चोखी वणी है। ओ नो! ओ, वो आई तो आ डायजो मांगन ईज हेती मने लागे, पर वो तो काई के मूं पेली इने हड़काई दी के जण पसे आ थाने ईकर बात कर ली यूं। हैं? और नी तो पसे कोई, हाँ। ओ सिंटू री मम्मी, मारा गुण मानो, जको मूं थारी समधन रे नी सोच ने बदल दी, देख। सिंटू री मम्मी, मारा इज पुण्य परताप है, मूं यूं नी केवती नी, तो थारी समधन जी यूं बातां नी करती। मने देखे न थारी ब्याण जी सीधी परी वी, नी तो कोई नी वेती, थाऊं थोड़ी डरती, वा तो मारूं डरी है, हमजिया? और नी तो पसे काई, हेंग मोइज तो करियो तो, मूं नी वेती तो कोई वेतो थारो, कोई नी वेतो, मूं सालू हमें।